संत लूकास अध्याय 12 वचन 8 से 12 तक। मैं तोहरे के कहत हूँ, जे मोके आदमी मनक आगे ग्रहण करी सके मनवा बेटा हूँ ईश्वर के दूत मनक आगे ग्रहण करी, मगर जे मोके आदमी मनक आगे ग्रहण नहीं करी से ईश्वर के दूत मनक आगे ग्रहण करल नहीं जाई। जे मानवा बेटा के विरोध कोनो कही सके माफ मिली, मगर पवित्र आत्मा के निंदा करैया के माफ नहीं मिली। जेखन उमन तोहरे के सभाघर हकीम और शासन करैया मनक आगे खींच लेगवाए, सेखन ई सोच फिकिर ना करवा कि हमरे कैसन गोठिया और अपन बाट से का कहाब, कारण कि ओहे घड़ी पवित्र आत्मा तोहरे के सिखाए कि तोहरे के का कहे।